फूलां जाटणी। जकी महाराज हमेशा जियां थे मायां बायां गायां री सेवा करो नी, बियां ही बा गायां री सेवा करती। गौ माता रो, पूरे दिन गौ माता रो काम करती। और काम के हो? गोबर उठाणो और गोबर थापणो पूरे दिन, हैं? लेकिन बीरो नियम हो, बा पूरे दिन काम करती, गोबर थापती, लेकिन राम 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 काम करती रहती और राम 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 करती रहती। हर समय राम राम करती। एकर कांई हुयो कि जकी पाड़ोसण है, बा पाड़ोसण भी फूलां री थेपड़ियां थापेड़ी ही। थेपड़ी जाणो नी किने केवे? गोबर रा जका उपला बणावां नी आपां। तो थेपड़ी थापेड़ी ही, बा पाड़ोसण कोई चार पांच थेपड़ी चुरा ली, चोरी कर ली। अब तो महाराज बा फूलां जाटणी देख्यो के पाड़ोसण चोरी कर ली थेपड़ी तो। जणा गई महाराज राजा कने, राजा ने जार शिकायत करी। राजा जी ने कियो, राजा जी, सैनिक ने कियो बारे, कियो भाई म्हारी पाड़ोसण जकी है, म्हारी थेपड़ी चोरी कर ली। अब सैनिक कियो भाई थेपड़ी रो के ध्यान पड़े, कोई और चीज हुवे जण तो ध्यान पड़ जावे, लेकिन थेपड़ी री पहचान कांई हुवे? राजा ने जार कियो, राजा कियो भाई अब थेपड़ी के ध्यान पड़े, सब थेपड़ी एक जिसी हुवे। जण फूलां जाटणी कियो, म्हारी थेपड़ी एक जिसी कोनी, म्हारी थेपड़ी रे मां फर्क है। बोले, कांई फर्क है? बोले, म्हारी थेपड़ी रे मांयने राम राम री आवाज आवे, म्हारी थेपड़ी राम राम बोले। राजा कियो, राम राम कोई थेपड़ी बोले? लेकिन भाई कोई आ गयो जण आपां न्याय तो करणो चाहिजे। सैनिकां ने भेज्या सागे, सैनिकां ने साथ में भेज्या, सैनिक गया। अब पाड़ोसण रे घरे जार जित्ती भी थेपड़ियां है, वो थेपड़ियां रे ऊपर एक पिराउंडो और हुवे नी बणायोड़ो बड़ो सारो, वो थेपड़ी जकी है, सब थेपड़ियां ने चेक करे। अब सब थेपड़ी एक ही एक जिसी, जणा महाराज कान रे लगावे, थेपड़ियां कोई नहीं बोले। सैनिक कियो भाई इत्ती थेपड़ियां पड़ी है, अब कित्ती थेपड़ी चेक करां आपां? कोई थेपड़ी में राम राम री आवाज ही कोनी होवे। फूलां जाटणी कियो अठी है म्हारी थेपड़ी, थे चेक करो, म्हारी थेपड़ी में राम राम री आवाज आसी। अब तो महाराज सुबह हूं लेर शाम होगी, एक एक थेपड़ी सब चेक करे, आ ई कोनी बोले, आ ई कोनी बोले, आ ई कोनी बोले। लास्ट रे मायने एक सैनिक एक खूणे रे मां महाराज, एक कॉर्नर रे मायने थेपड़ियां पड़ी ही, जण बां थेपड़ियां रे मां जार वो सैनिक एक थेपड़ी उठाई, कान रे लगाई, कोनी बोली, दूसरी उठाई, कान रे लगाई, कोनी बोली, तीसरी थेपड़ी उठार ज्यों ही कान रे लगाई, बी थेपड़ी रे मां आवाज आवे, राम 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 राम। सैनिक तो महाराज एकदम चमक्यो, चमक कर दूसरे सैनिक ने केवे के अरे उना भाई उना, आ थेपड़ी राम राम बोले। वो के बोल्या करे थेपड़ी कोई राम राम? बोले देख तू। अब बी थेपड़ी ने कान रे लगाई, थेपड़ी केवे राम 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 राम। दूसरी थेपड़ी उठाई, बा भी कहे राम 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 राम। तीसरी थेपड़ी उठाई, बा भी कहे राम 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 राम। अब तो महाराज थेपड़ी राम राम करे। एक सैनिक दौड़्यो दौड़्यो गयो राजा जी कने, राजा जी थेपड़ी रे मां राम राम री आवाज आवे, थेपड़ी राम राम बोले राजा जी। राजा कियो बोल्या करे थेपड़ी राम राम? बोले मैं कान हूं सुणी है थेपड़ी राम राम बोले। अब तो राजा दौड़्यो दौड़्यो आयो, आर महाराज थेपड़ी ने हाथ में ली, हाथ में लेर कान रे लगाई, थेपड़ी केवे राम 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 राम। दूसरी थेपड़ी लगाई, राम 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 राम। अब तो राजा महाराज बी जगह फूलां जाटणी खड़ी ही, फूलां जाटणी रे चरणां रे मां दंडवत हो गयो, लंबो पसर गयो। अरे म्हारे गांव रे मां, म्हारे राज्य रे मां आप जिसा संत जका थेपड़ी रे मां राम राम कर दियो, राम नाम री आवाज कर दी थे। म्हाने तो ध्यान ही कोनी, था जिसा संत म्हारे राज्य रे मां है। अब तो महाराज राजा कियो फूलां ने, कियो देवी, आप म्हारे राजमहल में पधारो और म्हारी जकी राण्यां है, बां राण्यां ने थोड़ो सदुपदेश देवो, बाने थोड़ो समझाओ। भगवान रे नाम रो बाने कीर्तन करवाओ, बाने थोड़ा प्रवचन करो। जणा फूलां जाटणी कियो के देखो राजा जी, काल मैं ठीक 12 बजे आऊं, हैं? काल 12 बजे आऊं। अब तो महाराज फूलां जाटणी रो तो एक ही काम, बा तो गोबर भेळो कर्यो, गोबर ने थापण लाग री है, राम राम, राम राम, राम राम। अब नाक पर माखी बैठे, जण महाराज वो गोबर रो हाथ नाक रे लगा लियो, नाक रे गोबर लाग गयो, कपड़ा सगळा गोबर रे मायने। आपां देखां नी, मायां बायां गोबर थापती हुवे जण महाराज घाघरो है जको थोड़ो ऊपर कर टंगा भी लेवे, ओढ़णो भी टंगा लेवे साइड रे मां, हैं? बियां ही महाराज कपड़ा सगळा गोबर रे मां हुईड़ा, हाथ गोबर रे मां, मुंह पर गोबर लागेड़ो, बाल बिखरेड़ा एकदम। सूरज ने देख्यो, पहली घड़ी कोनी होती, पहली जको सूरज होतो नी, सूरज री छैया हूं ध्यान करता। अरे 12 बजण लाग री है, राजा रे अठे जाणो है। अब तो जका हाथ जियां हा गोबर में हुईड़ा, बियां ही दौड़ पड़ी, बियां ही भागी। भागर दरबार रे आगे जार खड़ी हुई, महल रे आगे। ज्यों ही महल रे आगे खड़ी हुई, सैनिक दौड़्यो दौड़्यो मायने गयो। जार कियो, राजा जी, महात्मा जी आ गया, फूलां जी आ गया, बे बारे खड़्या है। महात्मा जी कियो, आ गया? आ गया जणे राण्या ने समाचार करो भाई। अब राण्या ने केयेड़ो हो कि बहुत बड़ा संत आवे कोई, ई वास्ते तैयार हो जाया थे, 12 बजे संत आवेला। राण्या तो महाराज नहा धोर एकदम बे क्रीम और फेयर लवली और पॉन्ड्स और नई नई क्रीमां जकी है, पाउडर लगार एकदम तैयारी हूर, गेणो गांठो पेर एकदम रेडी हुईड़ी राण्या। राण्या कियो, तैयार हां म्हे। राण्या आर दरबार में खड़ी हुई। राजा कियो, भाई महात्मा जी ने ल्याओ मायने। फूलां जाटणी, हाथ में गोबर लागेड़ो, मुंडे पर गोबर, कपड़ा पर गोबर, चारूं मेर गोबर ही गोबर। ज्यों ही फूलां मायने आई, आता ही महाराज राण्या तो देखता ही राजा जी कियो, ए ही है संत। अबे राण्या हेंसण लागी जोर जोर हूं, ओ, ए संत है, हैं? जोर जोर दांत निकालण लागी राण्या तो, कि आपां तो इयां ही टाइम खराब कर्यो, सज्या धज्या एकदम ये सिंगार कर्या आपां तो, टाइम खराब कर्यो आपां तो। ए संत है इसा, गोबर में हुईड़ा हाथ, जोर जोर हूं हंसण लागी फूलां ने देख राण्या। जण फूलां बाई एक ही बात कही भाई, एक बात कही, बीरे मां राण्या ने चेतो हो गयो, राण्या समझ गई बात ने। कांई बात की, ध्यान है थाने? फूलां बाई कियो, राण्या, गेणो गांठो तन री शोभा, काया काचो भांडो। गेणो गांठो जको थे आ सुंदरता है नी गेणे गांठे री, आ तो तन री शोभा है, शरीर री शोभा है। गेणो गांठो तन री शोभा, काया काचो भांडो, मने देख कर कांई हंसो, राम भजो ए। गेणो गांठो तन री शोभा, काया काचो भांडो, मने देख कर कांई हंसो। म्हारे गोबर लागेड़ो है, मुंह पर गोबर है, हाथां में गोबर है, कपड़ा में गोबर है, जण मने देख कर थे हंसो, मने देख कर कांई हंसो, राम भजो ए रांडो, हैं? सीधो कह दियो। अब तो महाराज ज्यों ही आ बात की, कहता ही राण्या तो एकदम चुप होगी, ही जठे ही चुप होगी। और ई छोटी सी बात में ही राण्या ने चेतो हो गयो महाराज, के अरे मने देख कर कांई हंसो, ओ जको श्रृंगार कर्यो है नी थे, पूठ रो श्रृंगार कर्यो है, ओ तो शरीर री सुंदरता है, आत्मा री सुंदरता तो भगवान रो नाम लेणा ही हुवे। शरीर पर थे चाहे कितो ही गेणो पेर ल्यो, वो थाने परमात्मा हूं नहीं मिला सके। परमात्मा हूं मिलण वास्ते भगवान रो नाम लेणो पड़ी थाने, भगवान रो कीर्तन करणो पड़ी, भगवान री भक्ति करणी पड़ेली, भगवान री सत्संग करणी पड़ेली।